أغنو عبد الله معاذ رئيس الجمهورية كي وفيهم ميغادي تبفنامي بدو خلدي راجي كي كوم أتوليغا فيول ستوريج قائم كم كي مشروع افتتاح المنطقة بابا خاص رسميات وتبفنا هم بغتو جنستر المنطقة أدمي مشروع افتتاح الديواني رئيس الجمهورية دكتور محمد مويز ميغتر مي رسميات رئيس الجمهورية كي أريهوغا رئيس الجمهورية جنابا دولتك وزيرنا أدي استيويا أدي كما قولون هو فراتكم غيري باير بدا كنما أدي رئيتونغ مجديه كي باي ممبرون بس مي رسميات كا باير بدا كنما أدني أساسي أكيكا رئيتون نتيو فور قدر متكا كوريا كنتا خاصة مشروع می مشروع के दशों असासी रेटे गनवत आगे राज्य के कौम में सरहद कौम में साथियों दिबेने इंतजाम फाहिवेगन दाने अदेमी मगतो मसवेन दिमाग फावानत मसलिन के में बड़ो कम बड़ो मकी राज्य के की सरहद तखुन एकी आगुतहुगा थियो मसवेन दिपो एनम में मी तो मी इफ्तिताह खुरा मी फशे मशरूع के दशों राज्य के कौम में सरहद कौम में से आगे गनवत असास एसटीओ खंडारा खासा के एसटी असासी आगे थियो दिबेने इंतजाम फाहिवेगन दाने हम मिया एकी का खंडारे वकी रशेग आदि मसवेन नशा आदि नोमस फराते का थियो दिबेन फसे हैं इंतजाम हम जेगन दाने बंदर सरहद का त्यो स्टोरेज गायम करे बिगन दाने मिया एकी का होम सरहद को में मित्यो दिबुम का मिहार दातिकमा दाई हाले बिगन दाने मी मशवा एकी का अदे फ्यूल स्टोरेज नुवता थियो रखा खुरबेने निजामा एकीगा राज्य के मी मसवेरिन मी दिमाय पावा थियो लिबुमुके दतिकमा कागन खदाई मी हल्ले लिबेने कं एसटीओ बिस मी फाहा खुरे अदे मसवेरिन के मी एमे बोडो खंबोडो मे गोतु कामे हातना फाहा खुरमो गन्ननी बाई सरहद तकुन थियो लिबुमुके दतिकं अदे महमा मिया एकीगा थियो हुसुमा की बिस बाई सरहद तो कदिमा मसदे मी गितुरुम बिस एकी सरहद तो का एकी रेट तो का मिदनी थियो फोर खुद मुंबई सरहद तकी थियो स्टोरेज ने अतोरता बुमा एकी का बिस एकमग दति कम बिस मी बाय मसवेरी नशा आदि मस उड़न तक बिस बा पुरमतिवे आदे मी तो मी इफ्तिताह पुरवे मशरुआ एकी का मी कम हाल दे लिबिकिंग अन्नान मिहार वानी मी स्टोरेज आदि फ्यूल स्टोरेज थियो रखा पुरवे निजाम कायम पुरवे ने रत्तबिस खांडा आड़ाफा ये दशका मी स्टोरेज कायम कुरान अद मिहाय साबु अगन तिबे फुंडा हमें मी रस्मियात बागतु गेनस्तेना أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنا فتحنا لك فتحا مبينا ليغفر لك الله ما تقدم من ذنبك وما تأخر من ذنبك وما تأخر ويتم نعمته عليك ويهديك صراطا مستقيما وينصرك الله نصرا عزيزا هو الذي أنزل
السكينة في قلوب المؤمنين ليزدادوا إيمانا مع إيمانهم ولله جنود السماوات والأرض وكان الله عليما حكيما ليدخل المؤمنين والمؤمنات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ويكفر عنهم سيئاتهم وكان ذلك عند الله فوزا عظيما صدق الله العظيم. दिल्ली राज्य के इज्जतरी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ रईस जमहूरिया के नायब अल-उस्ताद हुसैन मोहम्मद लतीफ़ दिल्ली राज्य के इज्जतरी वज़ीरों रैयतों के मजलिस के इज्जतरी मेंबरों एसटीओ के मैनेजिंग डायरेक्टर शिमाद इब्राहिम एसटीओ के मैनेजमेंट टीम वडागन तिब्बवी एम्मेहा बेफुलों अस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकात कीरित गुरुआन के बरकातों मिहफ़ला फेट्टेवी एसटीओ के स्टाफ ज़ाइन ज़ैनब हारिश ते बेफुलो नट्टका में जलसा हुशाला देनी अड़गड़ ऐशत आना फ़हीम तेव असासी बावतेगे गोतुगा कंडाला दिवही राज्य के कोम अतोलेगा मधुवेगें एर्रशेगा एसटीओ रेटुम पेट्रोल अड्डी डीजल आम रैयतुन्न लिबेन फसेह इंतजाम हमजसुमा रईसु जमहूरिया के रियासी वौदुगे दशुं राज्य के हुरिहा अतोलेगा मसवरिन फसेहइन डीजल लिबेन गों हमजसुमट्टका फ्यूल स्टोरेज मशरू इफ्तिताह कुरुमुग रस्मियात वडागन्नेबे ती एम्मेहा बेफुलुन्न हूनु मरहबाय दन्नवं मियद की दिवे मसवरिंग तारीहुगा वार मुहिम दुआ है मसवरी कमकी अळुमेंगे इक्तिसादुगे मा लेनारू එහෙන් කම මස්වැරින බේනුවා අසාසි හිදුමෙත්ත ෆෝරු කොද්දිනුවකි සරුකාරුගේ එම්ම ඉස් අමාජතකුගේ තෙරේගා හිමෙනේ කමෙ මෙමශ්රූගේ සබබුන් රාජ්‍යගේ හුරිහා අතොලෙග්ගා මස්වැරින ෆසෙහෙන් එස්ටිෝ රේටුගා ඩීසල් ලිබේනේ ඉන්තිසාම් හමජෙහිගෙන් දානේ මිජල්සාගේ එම්ම ෆුරතම ಐಟಮಾಗೆන් අලුගඩ කොරියක් දානම් මේ ಐಟම් ෆුරිහම කොද්දෙවු මට්ටක අලුගඩ මිදන්නවාලනි එස්ටිෝගේ මැනේජින් ඩිරෙක්ටර් අල්ෆාලිල් ශිමාද් ඉබ්‍රාහිම් ගාරිහුන් අල්ෆාලිල් ශිමාද් ඉබ්‍රාහිම් बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन। ये राज्य के इज़्ज़त रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ रईस जमहूरिया के नायब अल-उस्ताद हुसैन मोहम्मद लतीफ़ वज़ीरों मजलिस के इज़्ज़त मेंबरों रैयतों मजलिस के इज़्ज़त मेंबरों आदि एसटीओ के दब्बे मुअज़्ज़फ़िना इतना बड़ा गिनती एम्मिया बेफुलों अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू दम्मे और मंगे मुअज़्ज़फ़ आन विदाल फदाइन रईस जमहूरिया के रियासी वाद फुलंगे राज्य के कोम्मे अतोलगे मदुवेगें एसटीओ रेटुगा मस्वरिन अदि आमर युतनवेस तेओफोर को देने निज़ाम गायम को देवों अदि एक तुरंग 17 नवंबर दिहास तेवी होगा रईस जमहूरिया के इनॉग्रेशन स्पीच का विदाल इंक्लूसिव डेवलपमेंट हुरिहार तुम बैरे वडागें तरक्की कुरवे तरक्की लेने राज्य का एकलवाद बनवाहक एक फुरतम बैरण हिवनी इज्जे फेशिगें गोसिहें आउन में मियदमी फशा हफला की
ರಾಜ್ಯಗೆ ಏಕಿ ಅತೊಳ್ತಾವ್ಗೆ ಮದುವೆಗೆ ಕೊಮ್ಮಸ್ ಏರ್ ರಶೆಗ ನುಣಿಯ ಪಾಯಿಂಟ್ಗ ಎಸ್ಟಿಒ ಮಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಶೆಡ್ ರೇಟು ಮಸ್ಸೆರಿನ ಅದಿ ಆಮರಿಚಿನ ವೆಸ್ ತೇವ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ನಮಗೆ ಮಸ್ಟು ಇವತ್ತು ಆಳು ಕೂಡ ದಿರಾಸೆ ಹಾಕೊದ್ದಿರುವ ರಾಜ್ಯಗ ಟಿಫೆನ್ ಒಡಗನ್ನುವ ಮೆಂಬರ ಏಕಿ ಸರಹತ್ತವಗ ಮಸ್ ಒಡಿಫಾರ್ತಂಗೆ ಬ ಹರಕ ತೆರಿವೆ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಮಸ್ಸೆರಿ ಮಿ ಹರಕ ತೆರೋಣಿ ಮಾಲಿ ಅತೊಳಗ ಕಮ ವಾತಿ ಮೀಹರ್ ಜೂನ್ ಮೋ ಅವನ ವಾಣಿ ಹುಳುಮಾಲೆಗೆ ಹುಣ್ಣ ಫ್ಯೂಲ್ ಸಪ್ಲೈ ಮೋಲ್ಡಿಸ್ಗೆ ಶೆಡುಂ ಮಸ್ಸೆರಿನ ಎಸ್ಟಿಯೋಗೆ ಶೆಡ್ ರೇಟುಂ ತಿಯೋಲಿ ಬೇಣಿಂಚ ಮಹಮದ್ ಸಾಫ ದೆಂಗ್ ಅವಳು ಮಂಗೆ ಅಮಾಜಕಿ ಅವಳು ಮೇ ಫಾಹ ಕೊಫ ರತ್ತಹುಗ ಫೆಬ್ರವರಿ ದಿಹಾಸ್ ಸಬ್ಬಿಯುಗ ಕುರಿಂಗ್ ಫ್ಯೂಲ್ ಸೆಟಪ್ ಗಾಯಮಕೋ ಮಸ್ಸೆರಿನ ಅದು ಆಮರ ಇತ್ನ ಪಾಯಿಂಟ್ ತಗೊಂತೀವಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನು ಮಿಹಂಗ ಅವನು ದನ್ನವಾರುಗ ಹುಳುಮಾಲೆಗೆ ಅವಳು ಮಂಗೆ ಸೆಟಪ್ ಮಿಹಾರು ಸೆ ಬಹುರಿ ಏಕೆ ತುರುಂ ಫೆಲಿವರ ಕೂಡ್ಡುಯಿಂಗ್ ಅವಳು ತೇವ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿಂಗೆ ಮಸ್ಸೆರಿನ ಹೀಗೆಗ್ಗ ಏಕಮಗೆ ತಂತಂದು ಅವಳು ಸೆಟಪ್ ತಕೆನ್ನೆ ಅವಳು ವರಬ್ಬಡ ಬೇಣುವೆ ಫಿಶರೀಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಹೀತರಿಕಂ ಫೆಲಿವರ ಕೂಡ್ಡುಗ ಅವಳು ಸೆಟಪ್ ಗಾಯಮ್ಕಂಗೆ ಅವಳನ್ನ ಬಿಂಗ್ ಹಮ ಜಸ್ಸದಿನಮ ಅದು ಹೇಗೆ ತುರುಂ ದೆಮ್ಮಿತಿ ಫೆನಿವಡಾಗೆ ಏನೇ ರರಸುಗ ಅವಳು ಸೆಟಪ್ ಗಾಯಮ್ ಕೊದ್ದಿನಮ ಸಿಟೀಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಹೀತರಿಕಂ ವರಬ್ಬಡ ಬೇಣುವೆ ಅವನು ಫಾಹಕೊಲ್ಲ ಮಿಹಾರ್ಸ್ ವರ ಗಿನರ ರಶಂಗ್ ಅಳುಮೆನ್ನ ಬಿಂಗ್ ಕಂಡಾಳ ಹಾಸಕ ಬಂದರ್ ಮತ್ತಿಂ ಬಿಂಗ್ ಕಂಡಾಳ ವಾಕಂ ಏಕಮಟ್ಟಕ ಫಿಶರೀಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾದಿ ಸಿಟೀಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ವರಬೋಡ ಶುಕ್ರದನ್ನು ಅವಳು ಮಂಗೆ ಅಮಾಜಕಿ ಟಿ ಫೆನಿವಡಾಗನ್ನ ಪ್ಲೇನ ಎಗ್ಗೊತ್ತ ಜನವರಿ ದಿಹಾಸ್ ಸಬ್ಬಿ ಹೋಗ ಕುರಿಂಗ್ ಮಿಹಾರ್ ಕಂಡಾಳ ಫೈ ಮಾರ ತಕ್ವ ಸೆಟಪ್ ಗಾಯಮ್ಕೋ ಮಸ್ಸೆರಿನ ಅದು ಆಮರ ಇತ್ನ ಹೇಗೋತ್ತೇವ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನು అది మస్సెరకం వచ్చిన తరగ్యం దా మిమరకం ఇతరు లొకేషన్ త మియం ఎడుకోరం అవును మీ మష్రూ ಗೆಂದಂ ಗಸ್ತುಕೊಫವಾ ಗೊತ್ತಿಗೆ ಕೂಡ ಮಾಡೆಲ್ ಮಿ ಏಯ್ ತಾಂಗಿ ಬನಮಕಿ ದುವಸ್ತಗೆ ನಗ ಅದು ಹರಿದು ಬಡಕಮಕ ವಾತಿ ಫ್ಯೂಲ್ ಸ್ಕಿಡ್ ಏ ಕಂಟೈನರ್ಗೆ ಜರಿಯಾಂಗೆ ತಂತ ರಂಗಳ ಸೆಟಪ್ ಗಾಯಮ್ಕೋ ಎ ಸೆಟಪ್ ಮಸ್ಸೆರಿನ ತೇವ್ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಜಟಿ ಸಾರ ಹದ್ದು ಅವನಿಗೆ ದುವಾಕಿ ಅವಳು ಮಿಕುರ ಇಖ್ಲಾಸ್ ಮಸೆ ಕದುಗ ಮಾಂಗ್ ಅಲ್ಲಾಹ್ ಬರ್ಕಾ ಇಲ್ಲವು ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು ಶುಕ್ರಿಯಾ MD ತೆಂಗ್ ಅಳ್ಗಡೆ ಮಿ ಜಹಿಲಾಣಿ ಮಿ ಹಫ್ಲಾಗೆ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ ಐಟಮ್ ಕಮವ್ವ ಫ್ಯೂಲ್ ಸ್ಟೋರೇಜ್ ಗಾಯಮ್ ಕುರುಮಗ ಮಶ್ರೂ ಇಫ್ತಿತಾಹ್ ಕುರುಮ मे मशरू इफ्तिताह कोद्देव अलगड वरंग अदबोरी कमायक मिदण्ण वालनी दिवही राज्य के इज्जतरी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ गारी हूँ दिवही राज्य के इज्जतरी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ शुक्रिया रईस दम्मी तड़ना वालनी मसवरी कमाई खंडू के वसीलत तका बेह वज़ारा का वज़ीर अल्फाल अहमद श्याम के आरी हम मिहफला के मेहमानों ना मुहातब कुरावा वाक फुर्दकवमा वज़ीर अहमद श्याम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन दिवराजे के इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ अमन खान के नायब उस्ताद हुसैन मोहम्मद लतीफ़ दौलत के वज़ीरों रईत मल्लियों के इज़्ज़त मेंबरों रईस जमहूरिया के ऑफिस के स्वेरिंग एसटीओ के मैनेजिंग डायरेक्टर आदि फ्यूल सप्लाई मॉल्डिस के मैनेजिंग डायरेक्टर अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदे नवंबर हाथे मियदु वेगे मिदन यगिनुस मस्सरिन वरं मुफावरतु हक देम्मेगा दादे देम्मेको एसटीओइंग मी लॉन्च कोरी खिदमत की मी रईस जमहूरिया के मैनिफेस्टो के सादा पॉइंट 19 ए नंबरुगा हिमिने फे वौद फ्लोई ए वौद फ्लो फुद्दिगे दायर वौद फ्लो गा मियonni तेलकी असासी खिदमते गोतुगा खंडाला मूली राज्यगे हुरिहा अतलको मदुगे ಕೊಮ್ಮೆ ಅತಳಕು ಎರ್ರಶು ಎಸ್ಟಿಒ ರೇಟ್ ಗತಿಯೋ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವೇನೆ ನಿಜಾಮೆ ಗಾಯಂ ಕುರು
මියා එකීග රයිස් ජම්හූරියාගේ මස්වරින් නම් වවුද ෆ්ලුවස් ඒ එමනික් ෆාන් මැනිෆෙස්ටෝගේ තිනේ පොයින්ට් එකෙන් හතරේ ඒ වවුද ෆ්ලුග මියොන්නනි මස්වරින් නම් STO රේට් බේස් රේට් එක මෙදන් නෙවි බේස් රේට් එක STO මෙදුරිකෝ තිය 4 කොත් දෙවම එමනික් ෆාන් වේඩාන් නේ වවුද ෆ්ලුවස් අල්ලාහගේ රාද ෆ්ලුම් ෆුදිගෙ මිදනි alme miyadu wahakada kairuga rais dr muhammad muizge sarkar fashiruga e sinaten emma bodu gonjihunta hege terega yaginu soti maswari sinat e sinatu ga kankan hinga dagotaki edhokko kanta takkurun waguti hallu abadu sodadinu teo nudibigen ule kamanyam teo bote fonuwaen eduha e kantan hamajessu mas nukirigen ule kamanya edimala mas bote fonuwaen eduha wara noni waguti hallu take mi hoda deveni mi maswari sinatuga miyada hisabavs alumme mi sinat emme furuta maswari sinatuga facility e mi gaimwege midiyei engi wedanwane feliwaruga sali sain aharuga aaruga alugol men tibi halatu improve wenwe ei mi gota abadus kankan kurweti kama alumna mi gabul kurweni rais jumhuriyage tasawwur maswarina deterega warave sujala adi emagu masakeplu kurewumuge masake pulu eman fan fattawaafi eman fan intikhab wadane duhum feshigen 3 September 2023 huwa korevumuge kuriyan eman fanuge masake pulu haygatuga masweringe hori gonjuhunta hallu koddewumuge masake pulu eman fan fattawaafi ade eya ekiga muli sinatuge taragiya sinatuge huriha gonjuhunta ken hallu korewuma eman fan fette masake pulu irada korevi almen eman fange zaamatuge furatama dawruge furatama thingahar zaamatuge furatama dawruge furatama tingaharu irada kurviya maswari kamuga mihera undagu gonjuhun tang irada kurviya almenna emnik faange furihama irshad fulai ki galmenna hallu kurvigen dan miyadus emme bodu e gonjuhumen hayegatuge teluge mi gonjuhumaki ingeto theo for koddinuma adi agu bodu ko theo ek hisab takum maswari na libe libuma hallu hodwa de mataka daimi hallen hodwa de mataka mi jeheni intizam take genna kharal take wese bahinga migen komme skidaki noniyama mige komme establishment ki alumna malumat libi famiyoti gagan kan ashen noni 9 million rufiage mi investment kam iwani dihrajege vihi atolega vihi location ega miwagu tahenamas demand o min warakun demmega STO ge managing director evidalwi demand o min warakun ituru kurawwana wahak ema yaginum wes EUS buying izzatir memberun mingeto masarikan rangol hisab toga alonda gulubi alona inge rais jumhuriya sebe flung hama guluwanaka teluga miyo datika ngawun dennevin waranga han Allah irada flung eba rais jumhuriya me kantan hallu koddevve ema miyadu almenna yaginu wes irad koreviya mikamuge hinghama jihun libigen midani awun wara ufakura wara boda shukru dannawan masurikamuge sinatuga hori gonjuhun tan hallu koddevu mattaka rais jumhuriya khas iskame devva masake pul koraba maseringe fasa kamuge vies maseringe ulandu faran ala theo kamuge wi namas demmega STO ge managing director vidalwi imale sarahadun kaneli masweringe oy nutanwas kam hallen hodda adevuma bes rais jumhuriya isu e kama e hallu hodda adevuma alona adi STO ge managing director ekiga wahak furdakwa ega viha sahaka genewen hallaki kobato balla eduhun eduha e kan hallu koddevi kan almenna mi wahak furdakwa ni kinu e kan hallu korwen goyves vidalwi devwa kan alon mi fursatuga fahak kuran alon ma wahaka diu kurakan miyadaki alon danwafin 7 November miyadaki wana masrinan khas do heke rais jumhuriya ge ofio go kin khas ko miyade manik fan wara busy ko wara bawer event kan ba kuriya gendawa masrinan khas miygeteren thing event wa kan alon mi fursatuga danwada adi mige fahomwes alon menge ituru event tan hurime aykiga alon ituru wahaka hunnane alon nimadam mes alon wara bada shukru ada kuram mi STO managing director miyada hisaba ves mifkoya ekiga emme gaatu masehkura ek kumfuni adi fuel supply moldus managing director sinema ekiga on war khasa shukre ada kuram war ginfar aun jihe hama be funa gulage be kala kan kama attend kuram waranga wahang attendus kurava moli masle sinatuga mihin dimawa kantaka adi moli sinatuga taragiya kura hori kantata rais jumhuriya ge ehiteri kan awanda war gaatun libe kan faha ko eman fana war ikhlas ter kama ekiga moli masle sinatuga horiha maslahat weringe namuga alunu shukru ada kuran alunuge ikhlas dua ki alunu mikura masakatuga Allah subhanahu wa taala baraka min warkura rais jumhuriya di rajya grayitunge dirul tak tanos kan geneun tak mikura masakapuga baraka Allah levun masrinan adawr fahid wastake min warkura wassalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh शुक्रिया वज़ीर
ಮಿಹಾ ಹಿಸಾಬು ಮಿ ಉಫಾವೆರಿ ಹಫ್ಲಾ ನಿಮ್ಮಕಂ ಐ ಅಳುಗಣ ಮೆಂಗೆ ಉಮ್ಮಿದಕಿ ಮಿ ಆ ಹಿದುಮತುಗೆ ಸಬಬೊನ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಕ್ತಿಸಾದ ಇತುರು ಮಂಫಾಲಿಬಿ ಮಿಸಿನಾ ಅತುಂ ಗೌಮುಗೆ ದಿಗು ಮುಸ್ತಗುಬಲ ಮುಹಿಮ್ಮು ಕುರುವೆರುಂತಕೆಲ್ ದಿಬಿಗೆಂದಿಯು ಹಫ್ಲಾಗೆ ಬಾವೆರಿ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ಹುರಿಹಾ ಬೇಫುಳುನ್ನ ಶುಕ್ರ ದಂಡವಮು ಅಳುಗಣ ಮಿ ಹಫ್ಲಾ ನಿಮ್ಮಾಲಾಣ ಬಾಜ್ಯವೆರಿ ದುವಾಹಕಂ ಎದೆಂ ವಸ್ಸಲಾಂ ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತ್ ಅದೇ ಅಗಮನ್ ದೆಮ್ಮತಿ ಬೇಫುಣ್ಣ ಹಮೆ ಮಿ ಗೆನೆಸ್ತಿನಿ ಕೊಮ್ಮೆ ಅತೊಳೆಗ್ಗಾ ಫ್ಯೂಲ್ ಸ್ಟೋರೇಜ್ ಗೈಮ್ ಕುಮ್ಗೆ ಮಶೂ ಇಫ್ತಿತಾ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಬೇವಿ ರಸ್ಮಿಯಾತು ರೈಸಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಒಫಿಹು ವಗುತು ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತುಗ ಮಿ ಮಶೂ ಇಫ್ತಿತಾ ಕೊದ್ದೆವಿ ರೈಸಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಅದಮಿ ಮಶೂ ಗದಶುಂ ಅನ್ನ ದಿಹಾಸ್ 26 ವನಹರುಗೆ ಜನವರಿಗೆ ಕುರಿನ್ ಖಂಡೇಡೆ ವಕಿ ರತ್ತಕಿಗ ಮಿ ಇಂತಿಜಾಮ್ ಅದೇ ಎಸ್ಟಿಒ ಖಂಡಾರಂತ ಎಸ್ಟಿಒಗೆ ರೇಟು ಕಾತೆವಲಿ ಬೇನೆ ಇಂತಿಜಾಮ್ ಹಮಜಿಗಿನ್ ದಾನೆ ಮಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಮುಳಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಫಶಾಗ್ ಜೆಹೆ नुवत राज्य के हुरिहा सरहद को एड्रेट गाते वाले बेने इंतजाम हम जी के दा मशरूए आदमिहा मिवनी फुरतमा अफियावाही का दशुं विसक रग खांडा अलाफा आदि मसरी का रंगड़ो वमुं अन्ना मेंबर को इतु राशुकवेस में मशरू कुरिया गेंदाने कमा एसटीओ के मैनेजिंग डायरेक्टर मिवनी विदालेफा कोमेकस अमसवेरिंग तेवले बुमुगा दतिकमा में मशरू का सबुं हल दे बिकें अन्नाने मी हसम तिबेफुना हमें गेनेस्ते मुमिदिया मी कवरेज निम्मा लाफा वकिवदाना उफावर वगुत कोलकंगेदे अस्सलाम अलैकुम ಹಫ್ತಾಯ ನಿಮಿಗೆನ್ ದಾಯರು ಎಕಿ ದಾಯರಾತಕು ರಾಜ್ಯಗೆ ಮಶ್ರಹುಗಾವೆಸ್ ಎತಕ್ ಕಮೆ ಹಿಂಗಾಗೆಂದೆ ಮಿತನ್ ದಿವಲಪ್ಪೆಗೆನ್ ದಾಣಿ ಗೆದೊರುಗೆ ಮನ್ಸಿಲಕ ವಜೀಫಾಗೆ ಮನ್ಸಿಲಕ ವೆಗೆನ್ ಕಾನೂನುಗ ಬುಣಾಗೊತ್ತು ಮಿಯ ಮಿಹಾರ್ ತಿಬ್ಬೆವಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ನ ಎದವರು ಫುರಿಹಮು ಕುರ ಮಿಯದ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಕನ್ನೆ ಫನ್ಸ್ವಿಸ್ ರುಫಿಯಾ ಮಸ್ಕನೆ ವೇಕ ಮಿಹಾರ್ ತಿಬಿ ಹುರಿಹಾ ಮೆನ್ನ ಗೊತಿ ದೀಗೆನ್ ದೆನ್ ಅಂಗುರಾಲೆಗ ತಿಬ್ಬೆಕ ನೋಣ್ಣನ ಮಿ ಕಂಕಮಕಿ ಅಳುಗುಣ್ಮೆಂಗೆ ದಿರುಳುಮ ಗುಳಿಫವಾ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂಕಮ ವಾಯರು ಮಿಕಂಕಮ್ಗೆ ಮೌಲೂಮಾತ ಇಂಗುಂ ವೆಸ್ ಮುಹಿಮ್ಮು ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ವಣೀದ್ ಡಾಕ್ಟರ್ ಹೈದರ್ ವಿದಾಳ್ವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿನಿವಂಕಮ ಅಸ್ತಿಗುದಲ ಗೌಮಿಯತ ಬೆಹೆ ವಕಿ ಮಾದಾಯಸ್